ए पुलिस वाला ना बड़ा बेदर्दी होले सन। अच्छा खासा आदमी के ढांचा बिगाड़ देले सन। तू हमरा सच बता दा, हम तोहरा के कुछ ना होके दे और बदले में एक चुम्मा भी दे। पहले चुम्मा द ना। हाँ। अब बोला। तोहफा के नाम पे तू हमरा के राखी बांध देलू और अब चुम्मा के नाम पर तमाचा। अरे बताइबे कि ना? सुना, ई जवन बुरकावा बानू तू ही सिवैले रहू। अरे चिरकुट तेरे बोले ना इतना रह। नैना का भइल? कुछ कहलस कि नहीं चिरकुट? अरे ये तो बिल्कुल पागलबाजी। एक आगे होके सच्चाई बताई, भगाई नमूना की यहाँ से। अरे चल भाग। भाग कैसे भाग? चल। बकी ऐसे भचक के क्या चलता? अरे वो सब छोड़ा। ए तू जी, ही हाँ रवा खाना खा ली, हम जाता नहीं। ठीक बात, तू जा। हमके ई ना समझ में आ रहल बा कि डायना के पता कैसे चली। एगो बात बताई, रवा टेंशन के नहीं छोड़ल चाहत कि टेंशन रवा के नहीं छोड़ल चाहत? हम मजाक के मूड में नहीं खीने ना। आज तक डायना के गिरफ्तार न कर पौनी, नाम खराब हो रहा बा हमार। जब तक डायना के गिरफ्तार न कर ले हमार टेंशन खत्म ना हुई। डायना के छोड़ी और हमरा के पकड़ी, टेंशन छो मंतर हो जाए। प्लीज नैना, हम के अकेले छोड़ दो। अरे ऐसे कैसे छोड़ दी? हमरा और होखे वाली पत्नी है और बुद्धिमान लोग कहेला अकेला आदमी के खाली दिमाग शैतान के घर बसेला। और एक बात हम कही, जम के प्यार कैला पे ना आदमी टेंशन मुक्त हो जाला। तनी संभार के राजा जी, अभी लाइसेंस पक्का नहीं के भाई। आज लाइसेंस सम्राट लाइफ बेटा। टाइम ला पूरा पक्का करते। अच्छा, तमार बेटा के प्यार होइए गइल। फुलन, ए फुलन। हाँ माँ जी। अरे जल्दी आवा, तू जाके जल्दी से पंडित जी के बुला के ले आवा था। बियाह के मुहूर्त निकाले के बा। इतना रात के? हे भगवान, हम तो खुशी के मारे भुलाइए गइल रहनी कि अभी रात बा। अच्छा तो फूलन, तू ऐसन करिया, बिहाने जाके पंडित जी के बुला के ले आइया, बियाह के मुहूर्त निकाल लिहल जाए। अच्छा तो मंगनी पट बियाह। अरे माई नैना जल्दी करा, हमके भी कहीं जाए के बाद लेट हो रहा बा। तू लोग भी हमेशा ना। चलो जल्दी बैठा। हम तो कहता नहीं तू साथे चलता तो ठीक रही। अरे माई हमरा ऑफिस के काम बा, न तो हम जरूर जेती। वैसे नैना बाड़ी ना। अरे बेटा गड़िए के चलाई, तू है नु। अरे माई नैना बहुत अच्छा गाड़ी चलावेली, तू चिंता मत कर। चला बैठा, अब बैठा। अच्छा माँ जी चल जाओ। अच्छा चलो ठीक। अच्छा माई, कोनो दिक्कत हुई तो फोन करिया, ठीक बा? अच्छा बेटा, तू अपन ख्याल रखिया। हाँ चल अब। ध्यान से जाइए। बाय। हाँ मैं बोला। बेटा नैना के एक्सीडेंट हो गइल बा, जल्दी से गांधीनगर हॉस्पिटल। कहाँ? जल्दी आवा बेटा, देर मत करो। हम अभी पता नहीं। हाँ बेटा। खाना खाए खातिर भाभी गाड़ी के ढाबा पे रोक ले रही। हमने को उतार के भाभी गाड़ी पार्किंग में लगावत रही, तब एगो ट्रक आके
नैना उठो नैना, हम आ गए बानी। तू चिंता मत कर, हम बानी ना, सब ठीक हो जाए। बोला बोला नैना, का कहल चाहता? नैना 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 नैना। देखा ताड़ा तू लोग बहू के गम में का हाल बना के रख ले बा। हम तो समझा समझा के थक गई नी। अब तू ही लोगन समझावा उनका के। सर सर, समय के बेरहमी कभी कभी ऐसा सख्त दे जाला जकरा पर हौसला और हिम्मत के मरहम ना लगावल जाओ तब नासुर बन जाला और उम्र भर तकलीफ देवेला। सर सर, नैना जी के भुलाई आसान नहीं खे, लेकिन भुलाई के पड़ी और ये वर्दी के फर्ज निभावे के पड़ी। हमनी के मिशन अभी अधूरा बा, जेकरा पूरा करे के समय आ चुकल बा। कावेरी बिल्कुल सही कहा तारी। हमनी के डायना के अड्डा के पता चल गई बा। बस सर, आपके साथ के जरूरत बा। आपके बिना हमने के जिंदा लाश बानी के सर। हमने के जान रवा बानी सर। कहाँ बा ओकर अड्डा? पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।